भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर। हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी कबीरा, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी कबीरा, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी। राम रमौआ, शाम को पौआ, पिए गांव के नर अउ ये नारी, गली गली औरत भिखारी, कबीरा हो, हम तोरे संगवारी। छत्तीसगढ़ में शासन सरकार साय हे, बगल में खड़े माई लोगन ठाए हे। इंचे आसन बनही तइसे लगत हे। जब तक बेवकूफ जिंदा है, चालाक आदमी भूखा नहीं मर सकता। चलो, चलो, कचांदुर गांव को बांधो। इंदुबली राजा दानी, दानी दोबरा महाबलम, माचले मासे, अस्मिन मासे, श्री शुक्ला पाछे, गुंडरदेही थाना क्षेत्र, बालोद जिला क्षेत्र, जहाँ के छठी से लेकर मट्टी से लेकर गोबर से लेकर टट्टी तक सब बंधा जाए। ए वो। काय गा? मन ह चंचल हे, पर अंदर डहन चंकंचल हे, कइसे करत हस वो? का करहूं बाबा, परेशान हूं। परेशान हस? कचांदुर में आके ते परेशान हस वो? धिक्कार हे साले इहाँ के लइका मन ल फेर। ठाढ़े मोटियारी नारी परेशान हो कथे कचांदुर में। का परेशानी हे बेटी? मैं मोर आदमी के मारे परेशान हूँ बाबा। आदमी के मारे परेशान हस? हव। अतिक झन में दूसरा ढूंढ ले। हावो का कोई तैयार जी? त हाथ उठाओ ना। कोन कोन होगा? घर के देखत होही त कुचरही सब। का परेशानी हे बेटी, बता। मोर नाम हे करिया बाबा। आज तक मैं सेप्टिक में नहीं बैठता हूँ, जे जगह लग जाथे परिया, वही जगह कर देता हूँ करिया। इसीलिए मुझे बोलता है बाबा छत्तीसगढ़िया। बोलो बेटा, तोर समस्या ला मैं 20 मिनट के अंतर्गत हर दूं बेटा। तोर आदमी के नाम हे मगन। हव। तोर देवर के नाम हे जगन। हव बाबा। तोर ससुर के नाम हे अंकालू राम असोढ़िया। हव। अउ गोत हाबे तुहार निमगा एक बीता के ढोढ़िया। सही बात हे बेटी? हव बाबा, हव। हाँ, अउ बता बेटी, काबर एकदम उदास हस, उदास मत हो, बता, का हो गे वो तोला? कोन हरे वो? ए कोन हे? ते कइसे गोठियाथस एकर साथ? पहिली मोला बता। पाँव पर, पाँव पर। काबर पाँव पर हूँ मैं? तुम्हर खानदान के जात गोतिया ल गिने हो, तेकर सेती पाँव परबे। काबर पाँव पर हूँ तोर मैं? तोर नाम हे मगन। आय? तोर नाम हे मगन। हव। तुम पीते हो गांजा। हव। गांव वाले बोलते हैं तुम्हें बेंदरा का भांजा। वाह, करिया बाबा, तोर पाँव परत, पाँव परत बाबा, एकदम सत्य बात ला बोले बाबा। अगले साल वो टूरी सन पकड़ाए रहे, तेकर डांड़ ह छुटाइस रे। काबर मोर फदित्ता कराथस बाबा? त ते साले पगली झगली ला देख के जाना चाहिए बे। हाँ? अतिक बड़ ठाढ़े जवान हस, हाँ। सलमान खान के डुप्लीकेट चुंदी रखे हस। अउ, आय? ये सत्य बात बोले बाबा। सही बात है ना? सत्य बात है। अच्छा ये बता बेटा। हाँ? तोला मैं मन में अगर लड्डू फूटे वाले खबर दे दूं त मोला का देबे रे? हैं? तो जो बोलबे ओला दूं बाबा। पक्का? पक्का। तुम रात भर खोरोर खोरोर खांसते हो। खांसता हूँ। टर टर जेकर होय पाते हो। पाता हूँ। रात भर टूरी टांकी के सपना देख के जागते हो। जागता हूँ बाबा। काम धाम करे में गोड़ उठा के भागते हो। भागता हूँ बाबा। पक्का? हाँ, पक्का। पर तोर किस्मत में तो एकदम हैंडसम टूरी हे रे। हाँ? तोर किस्मत में हैंडसम टूरी। बाबा, तोर पाँव पर लेथों। बेटा, इसका पढ़ो। हाँ? इसका पढ़ो। हाथ रे बाबा। ये खेलता मेरे साथ कबड्डी है, ये मेरे डोकरी दाई का हड्डी है। हाँ? पाँव परत, पाँव परत, पाँव परत बाबा। हाँ। ठीक है बेटा। हाँ। बेटा। हाँ। तेरे किस्मत में बहुत खूबसूरत लड़की है रे। आय? बहुत खूबसूरत। मोर भौजी ज्यादा ना? ओ वाह, ए डेनलप के गद्दा हे रे। त कैसे बाबा? छत्तीसगढ़ में सरकार साय हे। आय? आही तोर बाई एकदम बम ठाए हे। आय? सिरतोन, सिरतोन बाबा। अरे यार, जबरदस्त। जबरदस्त? त मुंह में पानी आ जही नाम सुनते ही। बता ना बाबा। सब बढ़िया रही। हाँ। मस्त गोरी रही। वाह, एक नंबर बाबा। पतली कमर रही। वाह। फूल और कांटे गीत गाही तोला देखते साठ। कैसे? तुझे देख के दिल मेरा धड़का, मेरी जान तड़पती है। तुझे देख के दिल मेरा धड़का, मेरी जान तड़पती है। मोर भौजी सुनत गाना ला। मुझे देख तेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। बस बेटा। हाँ? एकदम खूबसूरत रही। एकदम स्मार्ट रही। जबरदस्त। ऐसे ना? पर एक चीज हे बेटा। का चीज? ओ हा कोंदी रही। अब गा ना मोर जान वाले ला। कोंदी बाई ला हमला बोलथस यार। आ चुप बे। तोर डेनलप के गड्ढा कतिक सूख हे बता तो। नहीं है, बिल्कुल नहीं है। 120 के मारे हैरान हे बिचारी ह। हाँ। हैं? रोज भैया 120 मांगथे। सही बात हे। सही बात हे। त गांव घर में बैठका होत होत बचत। हाँ। अउ का चाहिए बे? हाँ। तोर बाई रही कोंदी। हाँ, बताओ ना बाबा। पक्का? पक्का बताओ। एकदम सोल्ड is the gold रहेगा बेटा। हैं? Sold is the gold? Gold रहेगा रे। अरे बाप रे, इंग्लिश में भी बाबा बोलते हैं। Yes, yes. अरे बाप रे। I but think गुरु कुचुंग। वाह। अउ तोर बाई के करामत रही। का? जोरदार। हाँ। कतको बेर आही। हाँ। गांव के कोई टूरा टानका ओला लाइन नहीं मार सके। न कोनो ओला I love you नहीं कह सके। तोर बाई सब ले एके आँखी से देखी अउ प्यार से सब ले कही का आ। सब ला बोली त मैं का करूँ यार? तोर भैया भौजी मन मुंह वाले हे, ते मन कतिक एकदम वहाँ लैला मजनू कस जियत बे। तो सब ला बोली त मैं कैसे बोलूँ? अरे यार, सिर्फ वो कोई दुनिया में रहा है, हाँ? प्यार से कही आ। आ, आ। अरे मैं काम में मिल जाऊँ, आ। हैं? हाँ। कहीं भी जाऊँ मैं, हाँ? आ। आ। एकदम खुश हो गो बाबा। तोर पाँव कहाँ है बाबा? साले खुद पागल हे कति। ते जतका बेर आबे, ततका बेर तोर एकदम प्यार से बोली, आ। दारू पी के आबे तभो कही, आ। खेत में जाबे तभो कही, आ। अतना सुंदर बाई ला कैसे करूं, बताओ। नहीं, नहीं, जल्दी बुलाओ। चलो, जगतारन देवी कोंदी माता। ए कोंदी, इंदुबली राजा दानी, दानी डुबरा महाबलाम क्षेत्रे, गुंडरदई क्षेत्रे, पंसर पंचे क्षेत्रे, रामाधार साहू, चंदैनी गोंदा क्षेत्रे, हाँ, ये राजा महरकारी बेटी, ये वो मोरे गावत हाबे कोंदी, ये दिन तो मोर गावत हाबे कोंदी। ये राजा महरकारी बेटी, ये वो मोरे गावत हाबे कोंदी। ऐसे धीरे धीरे कोंदी आवन लागी। आ जाओ, आ जाओ, आ जाओ कोंदी, आ जाओ। ए नरेंद्र मोदी, आप कुंवारा हो, वैसे दूसरे को मत पेरो मत। आप दिल्ली में रहो नरेंद्र मोदी जी, बिल्कुल। आ जाओ कोंदी, आ जाओ, आ जाओ। साले पहली नजर में बोल्ड हो गए। कोंदी। आ। तुम्हें सबसे पहले यहाँ गांव आने के पहले कोतवाल के पास जाना पड़ेगा और कोतवाल को अपने नाम बताओगे और कोतवाल को क्या बोलोगे? ऐसे नाम ला ली हे यार, वो तो हमेशा आ कही रहा हूँ। फालतू बात ला करथस ते भी करिया बाबा। अबे नाम गांव लिखाय लगही, मंत्र तंत्र से आए। तो कैसे बोलही वो? वो तो हमेशा आ, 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 ऐसे कही। यहाँ के सरपंच कहाँ हे यार? सरपंच कर जाबे, आवेदन लिख लेबे अउ प्यार से सरपंच ला बोलबे। का बोलबे? अरे दादा, पहली ही नजर में बोल्ड हो जाओगे तो कैसे होगे बे? उठो, उठो। बगल में भौजी टिप टॉप हे, तेला देख बे। एकदम स्मार्ट हे मोर भौजी। ये रे, ये। हाँ। चलो, गीत के साथ, मंत्र के साथ, इंदु बलि राजा दानी, दानी दोबरा महाबलाम, इंदु बलि कोंदी क्षेत्रे, I love you वशीकरण क्षेत्रे। कोंदी, मस्त इसके साथ सातों जन्म तक जिंदगी पहाना है तुम्हें और बोलना है क्या? जोरदार आवाज में बोलना है। अरे उठो, विश्राम। ये तो चकरामी हो गए भाई। विश्राम रे। कैसे करूं? भारत के संविधान के अंतर्गत विश्राम। ऐसो वाला। सावधान। अरे वो भी चकरामी हो गया भाई। तो सकलामी बोलना यार। अरे सकलामी। ऐसे। लड़की, यह जंगलेलू तुम्हें पसंद है? अरे हो गया यार, उठो। अभी नेंग नता करना है, उठो ना यार। ले जाओ, सरपंच घर डहन जा, सरपंच घर डहन जा। अउ सरपंच ला का बोलबे? अरे उठ ना दादा। मत बोलबे। चलो, लड़की तुम्हारे बस में आ गया। हाँ। लड़की तुम्हारे बस में आ गया। और क्या बोल रही है लड़की अपने मधुर आवाज से? क्या बोल रही है? सुनी सुनी मोर मया। लड़की, तुम्हारे मुंह कोंदी है, गोड़ हाथ थोड़े कोंदी है। बाकायदा ब्रेक डांस करेंगे लड़का अगर कोई पसंद है तो। क्या लड़का तुम्हें पसंद है लड़की? चलो रेडी। सुनी सुनी मोर आजा नदिया, आजा रे, आजा रे, आजा नदिया, आजा रे, आजा। आज वाले गाना गाता यार, दूसरा गाना गाना। कतिक के ते खावत हस गोरी, कतिक के ते खावत हस गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। जमोरे के दौरे। बेटा, लड़की पसंद है तुम्हें? पसंद है, लेकिन खींच ले, दांत को निपोर देती है। लड़की, खवाओ इसको पास्ता, अंदर से निकलेगा रास्ता। अबे जंगलेलू, तुम भी खिलाओ ना। अबे, पहली नजर में सबको झटका देता है लड़की। हाँ? तो पागल चाब दिया बोलता है। तोर तो उंगली चाबे, वो कहे त मोर गोड़ ला चाब दे। चल, पागल नहीं तो, नहीं समझते। समझता हूँ। शादी करना है? यस। अपने भाई को बुलाओ। कहाँ है यार? भाई को बुलाओ, तत्काल नेंग नता। बुलाओ ना वो। जल्दी बुलाओ। जल्दी बुला के लाओ उसको। लड़की, इसके साथ सातों जन्म तक जिंदगी बिताना है और मस्त अच्छा प्यार से रहना है, खुशी खुशी इसके साथ। थोड़ा जकजकहा टाइप के है। ये खाता है गोली सनन, रात दिन रहता है मनन। पीता है गांजा, गांव वाले बोलते हैं इसको बेंदरा का भांजा। ठीक है, सब परिचय बता दिया हूं, बाद में कोई दिक्कत नहीं आना चाहिए। लाओ उसको। बाबा, ओ दे, ओ दे। का करत हो? देख ना। अपन बहू के साथ ऐसे करत हे। अच्छा लगत तोला, करिया बाबा? भौजी ल भी अच्छा लगत ना? ए कइसे बगियाए भर नाय कस दिखथे यार? हैं? ए कइसे बगियाए भर नाय कस दिखथे? ते कोन हस बे? मैं करिया बाबा हूँ बेटा। कहाँ करिया हस? अपन शरीर से करिया है। पाँव परा। वाह। पाँव पर बे। हमरे घर आए बर अउ हमर पाँव नहीं परस। जानू, ते पाँव परथस नहीं मोर? एमे बोल ना। ओला जानू कहाथस त बाबा ला तो देख रे उखानू। त ते ह बाबा हरस? त? हमर घर काबर आहस? वाह, तोर समस्या दूर करे बर आहों बे। मोर का समस्या हे सारा बेटा? बहुत समस्या। वाह। पूरा भी भट्टी में पूरा एक 2.5 लाख के पूरा बोनस पटा हे, तेकर काटे बर आहों। बाबा! हाँ। एक कनिक बाँचे, पौना कन मारबे का? ये बेटी, एकर सन शादी करे, तोर सन का का होए बेटी? 12 साल हो गए, एक झन लइका नहीं दे। सब होए, लोग लइका बस नहीं होए। ऐसे कही के एकर कहना है भाई, 12 साल के भाई, मैं तो फजीता करथस। मैं तो लइका हूँ का भाई? त कोन ला दोष देथस वो बेटी? कोन ला दोष देथस? एला दोष दूँ, अउ कोन ला दूँ? आय? एला दोष देथस, पर आज के बाद एक करिया बाबा के रहत ले का होई? घटोंदा में पोंक देता है करिया। जिसको दुख होता है उसको झोंक देता है करिया। अरे त हमर घर में सेप्टिक नहीं है, का पोंके ल नहीं जाबो का जी? जाबोच। अच्छे अच्छे मुसीबत को रोक देता है करिया, इसलिए मेरा नाम है बाबा करिया। दिखत हे चेहरा से करिया। बेटा, अभी देखना। बाबा एकदम महान है भाई। इधर आओ रे। का महान है भाई? हाँ? देख। मोर लिए बाई ला दिस। कदे हे? ए वाला? ए वाला। अरे चलो। ए रे, बेटी, नरियल पकड़ो। बेटी, नरियल पकड़ो। पकड़ाओ ओला, नरियल। कहीं त नहीं पकड़ास आज तक, नरियल ल पकड़ाथस। ग्राम देवताभ्यो नमः, इष्ट देवताभ्यो नमः, मगन के टट्टी से लेकर, छठी से लेकर, जन्म से लेकर, पूरे उसके पेट से लेकर, ये तक बंधा, ये आमी। इंदु बलि राजा दानी, दानी तो ब्रह्मा महाबलम, ये क्षेत्रे, गुंडरदेही क्षेत्रे, तरिया नदिया परिया क्षेत्रे। इंदु बलि रानी। अब बंधा गे बेटी, बैठार ओला। बाबा कैसे कहाँ बैठ जा। मैं बैठूं? बैठ जा, बैठ। बैठ जा। ओम इगन में राहु केतु, मंगल सेतु। गर्मी लग गई, कूलर ला चालू करो भौजी। हैं? माला अर्पित। इंदु बलि राजा दानी, दानी तो ब्रह्म, ग्राम क्षेत्र। नकामी, कुलामी, ठठामी, पोकामी। रेमट सेमट सबो अंदर सेमट। चलो, आज के बाद ये 15 मिनट के लिए पूरा मुक्का हो जाए। जगन। हाँ। पकड़ो। किसको? 21 साल के दारू, गांजा, बूटी सब निकलही बेटा एकर से। ऐसे? एकदम बकायदा गिरौदपुरी के भभूति है। अच्छा। वो कुछ भी करही, हाँ। तोला चुपचाप लगाना है। हाँ, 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 बाबा। हाँ। हाँ। माचले मासे अस्मिन मासे सेंटरे छतामियम। अच्छा, छतामियम में लगाना है। छाती। इंदु बलि राजा दानी, दानी द्रोण छात्यामियम। इंदु बलि जेवनी पसीने बदबूयामी, एकदम जेवनी खखोरामी, सिर्फ खखोरी। खखोरी ना? हाँ, खखोरी। खखोरी। खोखरामियम। इंदुबली राजा दानी सेंटरे डेरी बदबुयामी डेरी खखोरामिया। ये वाले ना? हाँ, डेरी खखोरामिया। इंदुबली राजा दानी इंदु ब्रह्म रहम सेंटरे सुतामिया। सुजा। इंदुबली राजा दानी दानी दुबरा महाबलम सेंटरे बोड्डामिया। बोड्डी में लगाओ। बोड्डी। हाँ। बोड्डी में लगा दो बाबा। पलटामिया। पलट जाओ। इंदुबली राजा दानी दानी दो सेंटरे खंधामिया। सेंटर खंधामिया। ये खंधा। इंदुबली राजा दानी दानी दो ब्रह्म एक पाव पकड़ामियम। काला? एक पाव पकड़ामियम। एक पाव पकड़ लो। दोनों हाथ से बे। ता अकेला। भौजी ल देवामियम। एती आओ। आओ देवायम। आओ देवायम। हाँ। बस। हाँ। दू घांव ऐसे उतारियामियम, उतारियाम। ऐसे। हाँ। आओ, ऐसे। हाँ। सेंटरे कन्हियामियम। कन्हियामियम। ए काय? ए काय? ए हाथामियम। हाथामियम। ए काय? सीतामियम। ए हा? हाँ, छातियामियम। त ये कुलामियम नहीं होइस बस। नौकागंज बाबा दूसरा जगह लगा देता हूँ। ये काय कर? पूरा मंत्र कैसे तैसे कर दे। लगा देथन बाबा, लगा देता हूँ। अरे कते कनियामिया में, कते कुलामिया में पता नहीं है। साले इतना सुंदर बाई ल कैसे करबे ते? कुछ नहीं बोलना, नहीं तो मैं गिर जाऊं। बाबा, बाबा जी, जोर से आगे आमी आम। एला पकड़ आमी आम। बेटा। बाबा। जब तुम्हारा शरीर आगे आएगा तभी तो बग आएगा बे। त अइसने करे से लोग लइका आथे बाबा। तो? ओम बिलाई पादे स्वाहा। ओ तो सत्यानाश हो आमी आम। बाबा मर जाए। ले, तोरो हो गया है। माँ कसम, इतना खजवाथे, इतना खजवामी आम। जोर से दंदरामी आम। चुप रामिया। बाबा, उठामी आम। बाबा, सुअर दिखामी आम। हाँ, दूसरा के में लगाबे, साले डेढ़ पाव मारे रहे तो तहू सफा उतर गे। आई, एकर खखोरामी आम, बोड्डामी आम, त कुलामी आम। बेटी। हम आमी आम। हम आमी आम भाई। हाँ, ते आमी आम। हो आमी आम। दे बेटी, दान दक्षिणा ल दे। काबर देबो? अतिक करे ते ह तोर असूसी पूरा नहीं होए। दान ल दे बेटी, दान ल। दान दे। हाँ। नाक में घुसामी आम। आम ये नहीं, नकली बेवकूफ बनिया में। बेटा गोंजा आमी आम। बस, लड़की कोंदी, आ जाओ। अब आज इस घर की तुम मालकिन बन गए हो। आ जाओ। अरे मजनू। हाँ? असरानी के असली बच्चे। हाँ? हट ना यार भाई। हाँ? लड़की ठीक है? एकदम। तो चलो, एक गीत के साथ, इसको सुमरनी के साथ, आपको इस मंत्र के साथ सोता हूँ। क्या? हाँ। अरे मया होगे रे तोर संग, मया होगे। देख, भभूति के कमाल देख, ओतिक दिन ले 120 मांगत रहिस, अभी टाइम टाइम फीस होगे। देख, यही तो कमाल है बेटा। एक ठो अउ गाना। गा। मिलिस नी, मिलिस नी कहा, लेकिन एक ठो अउ गाना। ले ना गाना, ते गाना। गाना बाबा। ते गाना। गाना बे। बाबा गाना। पक्का? पक्का। जोरदार हा। अरे बाग नदिया वो टूरी जनिया मजनिया वो बाग नदिया। बाग नदिया वो टूरी जनिया मजनिया वो बाग नदिया। रंभा के गोरे गोर, पाटन के गोरे गोर, बाग नदिया वो टूरी। यार। बाबा। मोर मंत्र से यहाँ एकदम बाग नदिया होत हे। बाबा, तोरो जुगाड़ों का? नहीं, मैं खुद जुगाड़ लूँ बेटा। समझ आ गया, साधु रहने में पूरा जंगा बाड़ू है। साधु कौन रहेगा? अब हैंडसम बनने का विचार है। सुअर टाइप से चेहरा दिखत हे, हैंडसम बने। अइसे कहिके मोर कहना नहीं है, बाकी मन के है। बेटा, 5 मिनट में पता चल जाएगा कि सुअर कौन है, मिथुन चक्रवर्ती कौन है। आऊ। टट्टी कपूर। अबे, शक्ति कपूर के नाम ला इतना सम्मान के साथ ते टट्टी कपूर कहाथस। हाँ, हाँ, अभी देखबे ना गाँव। हाँ बेटा, गाँव वाले मन देखही। अभी तो जिंदगी भर आ, आ, आ। बाबा के रहत ले ते जिंदगी भर करते रबे। आ, देख, कैसे एकदम हैंडसम जोड़ी, वैसने जोड़ी चाहिए। नहीं, वैसन नहीं चाहिए मोला। त तलाक वाले चाहिए बे? साइज के हिसाब से फबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक। चलो, संकल्प लो। चलो, आ जाओ, आ जाओ बेटी, संकल्प लो। चलो। हाँ बाबा। हाँ, चलो, संकल्प लेंगे। जल्दी करना यार, बहिर लगा जोर से। अरे, रुक यार। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। हे करिया बाबा। हे करिया बाबा। हम आज के बाद। हम आज के बाद। लटर पटर नी करन। करबो। काबर नहीं करबो? बिल्कुल करबो। कभू कभू करबो। हाँ। हे करिया बाबा। हे करिया बाबा। हम आज के बाद। हम आज के बाद। कुकरी मुकरी नी खान। सगा सोदर रही त रांधबो। सगा सोदर रही त रांधबोच। काबर नहीं रांधबो, खाए के शौक लागथे। हर हफ्ता खाए पड़थे भाई। न भैया। हाँ। हे करिया बाबा। हे करिया बाबा। हम आज के बाद। हम आज के बाद। दारू नहीं पिएंगे। पीबो। काबर नहीं पीबो? बहिरी म पियत रहेन, अब खोली म पीबो। हे करिया बाबा। हे करिया बाबा। तेकर ले हमन। तेकर ले हमन। चूम चाट के चल देथन। काबर नी जान। इही जाबे। भाई, अतेक स्मार्ट स्मार्ट हे, काबर चूम चाट के जाबो? रुक ना बेटा, 5 मिनट में अभी ते कबे। बाबू रे, साधुपना छोड़ दिया हूँ, कुत्ता में आ गया हूँ मैं भी। अभी तो जिंदगी भर कबे। चलो, जल्दी करा। वशीकरण, वशीकरण क्षेत्र, गोंडी लड़की को बाबा के ऊपर प्रकट कर दो। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। इंदु बलि राजा दानी क्या हमने। चलो, मसान क्षेत्र। भाई रे! बाबा ल मिर्गी आथे। मिर्गी आथे? हाव। नहीं, अपन मंत्र पढ़। चप्पल अप्पल, गोबर ओबर। हो गया, हो गया। चलो ठीक, वशीकरण क्षेत्र। चलो ताली बजा दो एक बार जोरदार, सब कोई ताली बजा दो अपने अपने गांव के लिए। चलो। ताली बजा दो। आंख बंद करो। आंख बंद है। 108 बार आपको प्यार से बोलना है म्यूजिक के साथ। हाँ। शिव बोल बाबा बोल, शिव बोल। आंख बंद करके झूमते हुए, नाचते हुए। बोल बाबा बोल, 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 बोल बाबा बोल। शिव बोल बाबा को, कहाँ है बाबा रे? बाबूजी ल पूछ ना। ते हट तो, साइड हट, हट, एकर मजा ल बतान दे आज। जानू, कम here, इधर आओ। बाबा ल कोन बलाइस? अपने आइस हे। जोर से बोल। अपने आइस हे। मार अइसे चाय चाय करत हे, कुचरही तइसे। अब ये मोर तीसरा हाथ हे। ये तीसरा हाथ, बाबा ही भला छोड़ के गे हे। ऐं? अति कनक जिनगी भर के कमाए रहेंव, माँ कसम का डेढ़ पाव नी पियों। का बाबा अति कन चुपरे हे मोर, तेम लोग लइका ही जी। ऐं, एल होश नहीं हे। ऐं, अतिक भोगावत हे मोरे घर में आके। ऐं, ऐं, 10-12 साल होगे बर बिहाव होए, लोग लइका नी आए हे, डॉक्टर बिक्टर ला दिखातेन। ऐं, त एला त होश नहीं हे। लेगथस। पई परत के त लेगेंव रे। ऐं, त वो बाबा माड़ही। ऐं, होगे। तोर सब्बो चीज चल दिस। कहाँ हे? दिखा तो। अब मंगलसूत्र ल देथस, त ऐंठी ल देथस, त येला देथस, त वोला देथस। हमी मन साले चूम चाट के चल देन, सही कहे रिहिस बाबा। मोर आ भी चले गे। हैं? लगाहूँ एकरे घाव नहीं, नींद पर जाही तो। भाई, आ भी चले गे। लेकिन कोई बात नहीं दोस्त। हाँ। हमन धोखा खाहन ते खाहन। हाँ। तुमन आज के बाद कोई धोखा नहीं खाना है। बिल्कुल नहीं खाना है नहीं जी। जोर से बोलो नहीं यार, नहीं खाना है ना धोखा। ये सबक मिलिस हमन ला, अउ आज के बाद भाई आबा बाबा के चक्कर में नहीं रहना है, ठीक है नहीं? हाँ। सोझ भाई डॉक्टर का जाना है काली, अउ डॉक्टर ला चेकअप कराना है। उहिंचे ल बाल गोपाल के हमन सुख पाबो, इही हमर मैसेज रहिसे। बोले शंकर भगवान की जय।